हिते आया हूँ पंजाब होटल है कुर्सी होटल ये बस है मौसम तो हिते विहण जी जगह हिते सुम्ही दरिया बेरा चश्मे पानी पियो अचे कैलाश माई बुढ़ा वेठा आहिनि हीअं हट टाइप जो वेठी आहे ऐं कुदरत नज़ारो पिया वठनि इहा पुल आहे पेडिस्टल पॉइंट चइबो आहे माण्हू वञे पियो हिकिड़ो हेॾा पियो अचे हेॾो टाइप ठहियल इहे मथे माण्हू वेठा राति जो हाणे घुमण फिरण हीअ मथे हट टाइप ठहियल आहे हिते रूम आहिनि त हितां हीअं ॾिसूं ॾिसो